तो सब्सक्राइब करने के लिए भी बोल दो, लाइक, शेयर। संगवारी हो, हमर भाई बहुत अच्छा काम करत हे। छत्तीसगढ़ के कलाकार मन ला, छत्तीसगढ़ के जतका भी गोठ बात हे, छत्तीसगढ़ से जुड़े कला, संस्कृति, पिक्चर के बारे में, स्टार के बारे में सब खबर ला देखावत रथे। तो जतका भी हमर दर्शक हो, हमर भाई के यूट्यूब चैनल हे सावधान छत्तीसगढ़, तेला खटाखट आप मन सब्सक्राइब करहू। अउ नानकुन घंटी के बटन रथे, मंदिर के घंटी ल मत चपकहू, ए यूट्यूब के घंटी के बटन ला आप मन चपकहू अउ खूब आशीर्वाद, मया दुलार दुहू। पूरा छत्तीसगढ़ में हौवा बन चुके हे डोली लेके आजा के। और हौवा बनाने वाला आप मन देख सकथो पीछे में हे अपन लक्ष्मण दादा, जेन ह कैमरामैन हे फिल्म के। और मैम ला आप मन जानता हो उर्वशी साहू जी ला, लेकिन जो पर्दा के पीछे में रहिथे कैमरामैन, जेन ला कहिथे डीओपी, सिनेमेटोग्राफर जेन ला कहिथे, वो हमर सामने में हे, जेन ह पिक्चर ला अतका बढ़िया कैद करे हे अपन के कैमरा में, है ना, कैद करे हे, जेन ला आज हमन आप मन के बीच में लेके आए हन। सर, आप मन के स्वागत हे सावधान छत्तीसगढ़ में। धन्यवाद, धन्यवाद भाई। सर, बताते हो, अभी जेन प्रकार से आप मन फिल्मांकन करे हो, लोगन मन ला बहुत पसंद आवत हे। एकर जो चलचित्र हे, एक नंबर लगत हे लोगन मन ला। थोड़ा सा एकर पीछे जो मेहनत करे हो आप मन, तेन ला बताते हो। भाई, ये पिक्चर में ना, जब अरविंद भैया मोला फोन में बुलाइस कि यार भाई, पिक्चर के सोचत हँव मैं, हाँ भाई, तो करना है ऐसे करके। जी। जब मैं फर्स्ट टाइम ये स्टोरी सुना, तो उस स्टोरी में इतना खास चीज़ रहिस हे, इतना, मतलब, ऐसे लगिस ना स्टोरी सुनना कि अब पिक्चर तो कले बन जाही। हाँ। वो टाइम से अरविंद भैया जो मेहनत करिस, ओकर बाद पिक्चर के शेड्यूल के, पिक्चर की शूटिंग के दौरान अरविंद भैया, मैं और पूरा टीम इतना मेहनत करेन, इतना मेहनत करेन। जी। और वो पिक्चर एडिटिंग तक भी, एडिटिंग भी बहुत मेहनत करेन, बैकग्राउंड अगर अरविंद भैया करवाइस बाहर से, वो बहुत मेहनत करेन। जी, जी। अब पिक्चर के जब रिलीज डेट आइस, जी। रिलीज डेट मुश्किल से 2 दिन चलिस, ओकर बाद जो लोगन मन पोस्टर के ऊपर पोस्टर चिपकाना और डेट, टाकीज नहीं देना, ये सब खबर लगिस, दिल में बहुत जोर से झटका लगिस। जी, जी। अतना सारा पिक्चर करेंव, ले दे के पिक्चर जो डोली लेके आजा प्रमोशन अतना शानदार होइस हे, अतना पिक्चर शानदार बनिस हे। ये पिक्चर भी का लोगन मन ला हजम नहीं होइस जी। अब जो दूसर के पिक्चर ला गिराए के पीछे मेहनत में जी, जी, जी। अपन पूरा समय, जो वो मन सोचिस हे कि पिक्चर के प्रमोशन ला रोकबो तो पिक्चर भी रुक जाही। जी, जी, जी। तो ऐसे तो हो नहीं सकिस। जी। पिक्चर ला जहाँ चलना है, अभी भी कोशिश जारी है जी, जी। कि पिक्चर ला, लेकिन जो मेहनत हमन करे हन, आम पब्लिक के पास ला दिखाए के जो कोशिश करे हन, ओमा भी बहुत कमी आत हे। जी। ये चीज़ के बहुत दुख होइस कि इतना मेहनत करे के बाद भी अगर उस सफलता नहीं मिलिस तो अउ का मिलिस? जी, जी, जी। पिक्चर तो मैं बहुत ज़्यादा मेहनत करे हूँ, पूरा मतलब एक एक छोटे से छोटे बारीकी ला जोड़े के भी कोशिश करे हूँ। जी, जी, जी। तो आज थोड़ा सा मैडम मन के सहयोग, मोहित भैया के सहयोग, अरविंद भैया के मेहनत, सबके मेहनत ना रंग लाइस हे कि आज से सांत्वना मिले कि आने वाला समय में जहाँ सेंटर नहीं मिले, अच्छा। वहाँ मिलही करके। तो फिर आज यहाँ से प्रभात टाकीज से दिल एकदम बाग बाग होके जात हे। अब ऐसे लगत हे कि अब आगे प्रमोशन और जोर शोर से करना है। जी, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। आप मन बताओ दी, आप मन सर के साथ में हमेशा काम करत रहिथो, आप मन ये फिल्म के अनुभव बताते हो कि सर कतका मेहनत करे हे, पब्लिक ला बताते हो। बिल्कुल, सबले पहली तो मैं दर्शक मन ला बता देना चाहूँ, हमर सामने जो खड़े हैं लक्ष्मण यादव जी, ये कोनो पहचान के मोहताज नहीं है, काबर ये पर्दा के पाछू में रथे और ये छत्तीसगढ़ के हमर वो कैमरामैन हे, जे ह डिजिटल के जब दौर नहीं रहिस हे, तब से वीएचएस के दौर रहिस हवे, ओ समय से काम करत हवे लक्ष्मण यादव जी हा। और परशुराम, बिदाई जैसे पिक्चर के डायरेक्शन भी करे हे और शूटिंग भी करे हे। जोहार छत्तीसगढ़ जो बहुत सुपरहिट रहिस देवेंद्र जांगड़े के, ओकर शूटिंग ला भी लक्ष्मण यादव जी करे हे। और खास बात, आज जोन आप मोला देखत हो कचरा बोदरा, कचरा बोदरा के जतना भी शूटिंग और कचरा बोदरा के स्टार्टिंग, जी। जतना भी आप शूटिंग देखथो, ओकर शूटिंग करैया इही लक्ष्मण यादव जी हे। जी। त संगवारी हो, हम कलाकार मन अपन पूरा के पूरा पब्लिक कना श्रेय ले जाथन, जी, जी। लेकिन ये पर्दा के पाछू के कलाकार मन हमेशा लुका के रही जाथे। मैं यही कहना चाहूँ कि डोली लेके आजा पिक्चर आज जो सुपर डुपर हिट होय हे, वो में सबके सहयोग हे, डायरेक्टर के सहयोग हे, कैमरामैन के सहयोग हे, एडिटर के सहयोग हे, कलाकार के सहयोग हे, पूरा टीम के सहयोग हे। आप मन जो डोली लेके आजा के फिल्मांकन देखे हो, जो लिंक ला जोड़थे एक दूसरा के लिंक ला, कैसे पिक्चर ला कहाँ कौन से एंगल लगाना चाहिए, जी। कैसे शूटिंग करना चाहिए, कते कलाकार ला उभारना चाहिए, कते कलाकार ला नीचे एंगल से लेना चाहिए, कते ला ऊपर एंगल से लेना चाहिए, ये सब काम ला करे हे सफलतापूर्वक हमर लक्ष्मण यादव जी, जी। जो हमेशा पर्दा के पाछू रथे। और बस मैं यही कहना चाहूँ दर्शक मन ला कि आप मन ला हम कलाकार के काम, लक्ष्मण यादव जी के काम, बहुत ज्यादा पसंद आए हे करके आप ये पिक्चर ला सुपर डुपर हिट बनाए हो। और सर के मैं एकदम धन्यवाद देना चाहूँ कि जब ये शूटिंग होइस हे संगवारी हो, हमन अपन आँख में देखे हन, जब शूटिंग होइस हे कलाकार मन तो हमन हा का करथन, कलाकार मन हा एक कनी, हाँ, टेक, एक्शन, अइसे कि कहीं हमर सीन खतम हो गे त हमन जाके बैठ जाथन। बैठ जाथन। लेकिन कैमरामैन मन सुबह रे 6 बजे ले जी। रात तक, अगर रात में शूटिंग होगे तो सुबह 6 बजे से लेकर रात तक एमन अतेक बड़े जान कैमरा ला धर के, उठा के जी, पूरा रात भर दिन भर काम करथे। एकर लिए अइसन कैमरामैन ला सैल्यूट हवे। और एक बात अउ बताना चाहूँ, जब ये पिक्चर के जो लास्ट सीन आप मन देखे हो, डोली लेके आजा, जी। तो जब पार्ट 2 के जो बनत रहिस हे, जब शूटिंग होइस, हाँ। तो ये पिक्चर हा, ये सीन हा कोमाखान के जंगल में होइस हे शूटिंग। अच्छा। तो हमन सबो झन गे रहेन कोमाखान के जंगल में शूटिंग करे बर। सोनाखान, कोमाखान कथों गा, सोनाखान के जंगल में। त हमन ला जब गेन उहाँ, तब पता चलिस कि इहाँ चीता निकलथे, शेर निकलथे कहिके। त हम रात भर, रात भर में गाड़ी में अइसे खुसर के बैठ गेंव, लेकिन चाय पिए बर नहीं निकलेंव। लेकिन लक्ष्मण यादव सर और पूरा टीम, जी। पूरा यूनिट, अरविंद भाई, लक्ष्मण जी और मोर बेटा अज्जू, खड़े हो ना रे, काबर एक बज्जू बैठे हस रे। अउ मोर पूरा यूनिट पूरा, हाँ। रात भर सोनाखान के जंगल में, इतना खतरनाक जंगल में ये मन शूटिंग करे, ठंड में वो भी। हमर रात भर, हम तो गाड़ी नहीं उतरे डर के मारे, जी। लेकिन ये मन ला, वाकई कलाकार ला, टेक्नीशियन ला खास करके एकदम, हाँ। दिल से सैल्यूट हे, जे मन पर्दा के पाछू रथे, पर्दा के पाछू में मेहनत करथे। तो संगवारी हो, डोली लेके आजा फिल्म जो सुपर हिट होय, ओकर कैमरामैन, ओकर एडिटर हमर लक्ष्मण यादव सर हे। तो आप मन एकदम बने ढंग के चिन्ह ले रहा और यूट्यूब के जो आप मन देखथो कचरा बोदरा, ओला सुपर हिट बनाए के सारा श्रेय हमर लक्ष्मण यादव ला जाथे। मैं भी सर के साथ पहली बार काम करे हूँ फिल्म में। हाँ, पहली बार। बहुत सारा गाना करे हूँ, तो बहुत सारा कैमरामैन, एडिटर मन के साथ काम करे हूँ, लेकिन सर के जो स्वभाव है, दिल से बतात हूँ, एकदम मस्त शांत स्वभाव के, एकदम सपोर्टिंग। रात भर कैमरा चलाइस ओ दिन, एकदम मतलब कोई जैसे होथे ना, इरिटेट हो जाथे कैमरामैन मन के बीच में, नहीं यार, हो गया ना, बार बार रिटेक कर रहा है, नहीं, सही बात। 1% नहीं बोलिस सर, इतना रिटेक होइस, हाँ, हो जाए ना भाई। नहीं, नहीं, लेकिन अज्जू तोला एक घाव बता देथों, मैं जानथों सर के बात ला, सर कोनो नहीं जाने। हाँ। सर जतका सिधवा दिखथे ना, वतका गुस्सेला घलो के। एक ठन पिक्चर के शूटिंग होत रहिस हे, हाँ। वो हीरोइन ला समझा समझा के थक गए कि यहाँ पर सीन लग रहा है, यहाँ पर सीन लग रहा है। अब वो हीरोइन ला मोबाइल ला चला चला के अब्बड़ हंसी मजाक करत रहिस। हाँ। सर के दिमाग खराब होइस, सीटी ला धरिस अउ फेंक के मार दिस। गनीमत कि वो नहीं लगिस। तो ये जतका सिधवा दिखथे ना, वतका ज्यादा गुस्सेला है। मतलब अपन काम के प्रति, हाँ। काम के प्रति जो लगन है सर के, एकदम नो डाउट। ऐसे कुछ नहीं है। नहीं, नहीं, मैं जान रहे हूँ सर, लेकिन नहीं, वो पानी सर से ऊपर हो गई। मतलब सर, मतलब ना, कहिथे ना, जो आदमी मन अब्बड़ ज्यादा सिधवा दिखथे ना, ते मन खतरनाक होथे कहिके। त सर जतका सिधवा है ना, उतना खतरनाक है। हाँ। मतलब एकर जो काम के प्रति लगन है, जी। जब लगन तो हाँ। लगन, इतना लगन है, आप यकीन नहीं करहू। हमन भी जब कचरा बोदरा के शूटिंग करथन, हाँ। तो सर ह खाली नहीं बैठे एको कनी। हाँ। मतलब जहाँ शूटिंग खतम होइस, त तुरंत एडिटिंग में लग जाथे। मैं एकदम खिसवाथों, "सर, खाना त खा ले गा, खाना त खा ले गा।" खाना पीना तक नहीं खाए। तो एकर रिजल्ट, एकर परिणाम आप मन ला फिल्म के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से देखे ल मिलथे। जी। और सर जितना भी मेहनत करे हे डोली लेके आजा के लिए, वोकर फिल्मांकन आप ला डोली लेके आजा के पिक्चर में आप मन ला दिखत होही। बिल्कुल, बिल्कुल, वो तो दिखत हे पर्दा, वो समझ में आवत हे हमला। और जब मोला पता चलिस, जब मोला पता चलिस कि ये फिल्म के कैमरामैन लक्ष्मण दादा हे, मैं समझ गयो, ए फिल्म के हिट के आधा, आधा आधा तो एकरे श्रेय आधा की के। काबर कि सर के साथ में महूँ एक ठो फिल्म में काम करे हूँ, ससुराल करके, अच्छा। है ना? हाँ, तो ससुराल पिक्चर के भी शूटिंग सर करे। जी, जी, जी। बहुत सारा पिक्चर के शूटिंग करे गा, लेकिन कहिथे ना कि बेचारा ना सिधवा होके थोड़ा सीधा साधा हवे, जी। त काकरो जी हुजूरी नहीं करे कि आगू नहीं बढ़े। जी, जी। और आज हमन जनता जनार्दन से बिल्कुल अनुरोध करना चाहथन कि हमर जतका भी हमर आप मन के आशीर्वाद मया दुलार हे, हमर लक्ष्मण सर ला भरपूर दुहू। काबर ये अइसन आदमी हे कि बेचारा कभू काकरो सामने नहीं आए, ना पर्दा के आगू में आए, लेकिन आज हमन जिद करके सर ला खड़े करवान कि सर, आज तोर इंटरव्यू लेके रहों कहिके। काबर डोली लेके अगर सफलता हे, ओमे पूरा यूनिट के सफलता हे, बिल्कुल, तो सबके सफलता। पूरा सबके सफलता के श्रेय हे। तो सब जब श्रेय लेत हे, तो सर काबर पाछू रहे? तो बहुत बहुत बधाई सर, डोली लेके आजा, हिट हो गे। पब्लिक ला बोला हूँ कि पूरा सब परिवार के साथ पिक्चर ला देखे। हमन तो बोल डरेन सर, हम आप मन बोलो, आप मन बोलो। हमर बोले म आवत हे, आप तो बोले म वही। भाई, सब्बो झन, सब्बो फिल्म देखइया निवेदन करथों मैं यहाँ कि आप मन अपन नज़दीकी थिएटर में जाओ और डोली लेके आजा फिल्म में जरूर देखो। पूरा पारिवारिक फिल्म है और परिवार का पूरा फुल मनोरंजन मसाला है, पूरा फुल मसाला है। तो ठीक है संगवारी हो, आप मन ला समझ में आ गइस होही कि एक जो कैमरामैन पीछे, जो पर्दा के पीछे में रहिथे, ओमन कतका मेहनत करथे। ये तो आप मन अभी साक्षात कैमरामैन ला देखे हो, कैमरामैन के साथ साथ spot boy, director, technician, tube light man, makeup man, hair artist, बस ऐसा मतलब कहा जाए तो पूरा फिल्म के पीछे आधा काम तो वही सब रहिथे, है ना? पर्दा के पीछे के वही मेहनत आपकी भी मेहनत बहुत ज्यादा है एमा। जी, जी। आपके सपोर्ट ज्यादा है। आपके सपोर्ट इतना, मतलब, बिना आपके सपोर्ट के बगैर तो पब्लिक तक बात जा ही नहीं सकती। हाँ, ये बात तो सही है। सबले पहले तो आप ला बधाई भाई। आप ला बधाई भाई, आप ला बहुत बहुत धन्यवाद। जी, सावधान छत्तीसगढ़। सावधान छत्तीसगढ़, सावधान छत्तीसगढ़। डोली लेके आजा के कैमरामैन के इंटरव्यू आपके सावधान छत्तीसगढ़ में देखहू आप मन। तो सब्सक्राइब करने के लिए भी बोल दो, लाइक, शेयर। संगवारी हो, हमर भाई बहुत अच्छा काम करत हे। छत्तीसगढ़ के कलाकार मन ला, छत्तीसगढ़ के जतका भी गोठ बात हे, छत्तीसगढ़ से जुड़े कला, संस्कृति, पिक्चर के बारे में, स्टार के बारे में सब खबर ला देखावत रथे। तो जतका भी हमर दर्शक हो, हमर भाई के यूट्यूब चैनल हे सावधान छत्तीसगढ़, तेला खटाखट आप मन सब्सक्राइब करहू। अउ नानकुन घंटी के बटन रथे, मंदिर के घंटी ल मत चपकहू, ए यूट्यूब के घंटी के बटन ला आप मन चपकहू अउ खूब आशीर्वाद, मया दुलार दुहू। ठीक है, धन्यवाद आप मन अतका जो बोल देव मोर सावधान छत्तीसगढ़ में, नहीं तो हमन, अब हमर तो काम है, हमला तो करना है, ऐसे है। ठीक है संगवारी हो, तो फिर मिलथन अगले वीडियो में।